रायगढ़ संभागीय कोलता समाज के महाजनसभा में नवनिर्वाचित संभाग अध्यक्ष, ब्लॉक, तहसील, जिला जनप्रतिनिधि मन के पुसौर मंडी प्रांगण ठउर में कोलता समाज की इष्ट देवी माता रामचंडी देवी जी के पूजा पाठ आराध्य कर कार्यक्रम के शुभारंभ हर होइस हे। उकर बाद में नवनिर्वाचित कोलता समाज के पदाधिकारीगण के सम्मान समारोह, नुआखाई मिलन समारोह के कार्यक्रम के आगाज हर होइस हे, जहां मेर कोलता समाज के हजारों के हुजूम के साथ में शपथ ग्रहण कार्यक्रम के आयोजन के शुरुआत होइस हे, जहां मंच में समाज के नारी शक्ति में गोपिका गुप्ता, गीता गुप्ता, सुरेंद्री गुप्ता, संगीता गुप्ता जैसन समाज के महिला मन के सामाजिक उत्थान में बरोबर के सहभागिता ल घलो मिलत हे, जहां शपथ ग्रहण समारोह के नवनियुक्त रायगढ़ संभाग अध्यक्ष श्री रत्थू गुप्ता द्वारा आठों पाली ले गांव क्षेत्र ले पहुंचे समाज के बंधुगण मन के स्वागत सत्कार ल घलो किया गिस हे, जहां कोलता समाज के नवनिर्वाचित शपथ ग्रहण समारोह में 10,000 ले ज्यादा के भीड़ के हुजूम हर घलो कोलता समाज के गरिमा रूप में समाज ला एकता के विकास ले जोड़े बर भरोसामंद वातावरण में दिखाई देवत रहिस हे, जहां में समाज में नवनिर्वाचित समाज अध्यक्ष श्री रत्थू गुप्ता कोलता समाज के प्रति म सदैव तत्पर जनहितैषी कार्य कर समाज ला सद्भावना के नजर ले देख करके युवा, महिला, बेरोजगारी जैसे परम बिंदु ला लेकर के कोलता समाज ला अन्य समाज के अपेक्षा म पहला पंक्ति ठउर में स्थान में दर्जा देवाही, जहां रायगढ़ जिला में कोलता समाज में लगभग 46,000 से ज्यादा मतदाता मन घलो निवासरत हें, जहां शपथ ग्रहण समारोह सभा ठउर में एक विशाल बड़खा हुजूम के साथ में आठों पाली ले पहुंचे कोलता समाज के महिला, पुरुष, युवा, सज्जन मन के भीड़ हर घलो राजनीतिक गलियारा बर बड़खा चुनौती घलो दिखाई देवत हे, जहां कोलता समाज के सक्रियता समाज में राजनीतिक उथल पुथल बर बहुत बड़खा एक परिणाम हर शपथ ग्रहण के महा आयोजन में हकीकत ला घलो दर्शावत हे, जहां आने वाला चुनावी महाकुंभ के समर में कोलता समाज हर मतदाता के रूप में अपन भूमिका ला घलो देवाही और देखाही। और हम लोग नवाखाई के दिन नवा अन्न का ग्रहण करते हैं और कोलता समाज जो पूर्णतः कृषि पे आधारित समाज है और जो मुख्य त्यौहार है नवाखाई का त्यौहार है, आज मनाया गया। और साथ में हमारे नौ कार्यकारिणी संभागीय पदाधिकारी बने हैं, उसका आज शपथ ग्रहण। तो हमारे कोलता समाज के सभी बंधु यहाँ उपस्थित हुए हैं और निश्चित रूप से आने वाला समय में समाज के लिए हम अच्छा कार्य करेंगे। विधानसभा चुनाव को लेकर के भी बोला जा रहा है कि समाज को लेकर के। विधानसभा चुनाव जो राजनीतिक है, राजनीतिक प्रकोष्ठ भी है और चुनाव का चुनाव होता है।